واحد يا واحد يا حال چال تو ہمارا ٹھیک ہے بھیا ہمارا کہہ رہے کہ اب بھیا جب چوروا کو اٹھائے ہو تو ہم نے دے دی ہو ہاں لو کیا ان مانگے ہیں تو یہ چوروا کو اٹھائے ہیں کہ ہم نے دے دی ہو دے دی ہو ارے بھیا تمہیں بڑی یاد آ رہی ہے بھاؤ لیکن وہ ہلاوا سال بڑا میرا آیا ہے ارے دادا وہ مارے لاگا تھا تو سال مارا کم مارا نہ ہو لا خراب ہو ہمارے مہینے ہوئے وہی گھر کا ہے کہ ہمارا ہوا رات ہوئے محبت ہی ہمارا مہینے ہاں وہی گھر کا وجیا آمد ہے مرنے کی ہی ہم جانی تھا Thank you.
लेकिन छैया का बे भैया मर गई मरी नहीं है ये हां मुसलमान लेके भाग गई रे आए हमार भाई अरे भैया बिरनो तेरे भैया बिरनो जब हम यहाँ रहे हैं तो तुम्हें कौन चीज का दुख ना आई रहा भैया आई तो हुए माघ पुष में हम अपना उस कौरा धरत रहे अब तुम कहो सूरती मेरी खा चला जात रहे हो तो बीस मिनट यहाँ वही कौरा गाड़ी आड़ी बैठत रहे कौन जूता पहन के कौन सैंडी पहन के कौन जर्सी पहन के कौन मोछा लेके और निकाल निकाल के कौरा तापा जैसे तुम धोखा फेंका रहे हो वैसे उठ उठ कर भागे साल भर तू कचरे के जूता भैया जब से हम चले आए तब से तू कोई जब अरे भैया बिरनो I'm gonna make you mine.
Yeah.
ايوه
هو ده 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 هو